जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे युवान भरत जसूजा। मां ॿिए दर्जे में पढ़ंदो आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी स्कूल। मां हिकु बेत ॿुधाईंदसि, उनजो नालो आहे सुठा संस्कार। मां ऐं पीउ जो चयो मञिजे, सदा अदब में तुंहिंजे रहिजे, नित उस्ताद खे मान ॾिजे, जीअं हो चवे तीअं कजे, भाउ ऐं भेण सां रखिजे प्यार, तिन सां को न कजे टकरार, सवेल सुम्हिजे सवेल उथिजे, अवल ॾींहं जो नालो गिणजे, कूड़ न चइजे ॾिजे न गार, शइ चोराए ॾिजे न ख्वार, इन नसीहत ते जो हलंदो, माइट मिट खे सो वणंदो, माइट मिट खे सो वणंदो, माइट मिट खे सो वणंदो। थैंक यू।